नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी ब्लॉग मा। त संगवारी हो, कैसे हो आप मन ह? सब बने बने हो नहीं? आशा करत हों आप सब झन कुशल मंगल हो, बने बने हो संगवारी हो। त संगवारी हो, मैं अभी आए हों छत में, एकदम ठंडा लगत हे मोला। और मौसी मन भी हे, देख सकत हो सब झन हवन अभी ऊपर में। एकदम ठंडा लगत हवे, काबर एती गांव हरे संगवारी हो, और एती पूरा खेती होथे, ओकर वजह से ठंडा हवे। त आप मन ला बैक कैमरा से दिखात हों यहाँ गांव के नजारा, आप मन ला भी धूप हे, ओकर वजह से एकदम थोड़ा ब्लैक ब्लैक दिखत हे, त आप मन ला दिखावत संगवारी हो। एती पूरा गन्ना के फसल होथे, पूरा गन्ना च गन्ना दिखही ओड़हा आप मन ला देखहू ते। आगे ब्लॉग में दिखाहूँ आप मन ला ओती जाके। देखो, अभी तो हमन सब झन छत में चढ़े हन। एमन ह घर ला देखत हे, कोन घर काकर हरे, इसे करके। का देखत हस? हई? का देखत हस? हमन ह वो गन्ना ला देखत हे, गन्ना। कहाँ हे गन्ना वो? गन्ना चूहन ला जाना, वो माढ़े गन्ना वो नीचे में। ओती हे मस्त। ओती पूरा गन्ना के खेती हे। हाँ। और तीसरा मंजिल में चढ़बे, गन्ना ऑटोमेटिक। देखो संगवारी हो, ओती पूरा गन्ना के खेती हे, आप मन ला दिखत होही ब्लॉग में, मन देखत हो। मोला तो यहाँ नजारा बहुत अच्छा लगिस भाई, मोर वीडियो बनाए बर बहुत अच्छा हे घर हा। सही। देखो। ऐसा मुंडन करवात हे, अपन देख सकते हो। हम मौसी उतरत हवे। नेटवर्क प्रॉब्लम बहुत ज़्यादा हे, तो मोर ब्लॉग अपलोड होए में, शॉर्ट्स आए में बहुत ज़्यादा टाइम लगत हवे। और मोर जल्दी से अपलोड नहीं होत हे यहाँ, मोर पूरा डाटा फिनिश हो गए, 5G चलत रहिस, वो भी नहीं चलत हे, काबर गांव एरिया में बहुत कम नेटवर्क मिलथे संगवारी हो। त मोर ब्लॉग थोड़ा से लेट आही आप मन के लिए, काबर मैं हाँ वैसे भी मोर ब्लॉग मन लेट लेट ही आथे। अभी एक ठन ब्लॉग अउ बचे संगवारी अपलोड करे बर, लेकिन मैं ओला रायपुर में जाहूँ तब अपलोड करहूँ, अभी नहीं अपलोड करों। त आप मन ओकर इंतजार जरूर करहू, कौन से टॉपिक के ब्लॉग हरे तेला देखे बर। और अभी तो मैं यहाँ छत में हवं, त मैं अभी ब्लॉग ही अपलोड करत हव संगवारी हो, ब्लॉग अपलोड करे बर ही मैं छत में चढ़े हव, ताकि आप मन तक ब्लॉग पहुँच सके। संगवारी हो, अभी मौसा ह मुंडन करवात हे, आप मन देख सकथो, मुंडन हो गे हे, दाढ़ी वाढ़ी बनवात हे। कैसे हाय करा? मुंडन होता, काबर मुंडन होथस, बता दे ब्लॉग में, और बताए के जरूरत नहीं पड़ी थी। हमारे यहाँ हमारे पिताजी का डेथ हो बरसी का कार्यक्रम हो रहा है। छत्तीसगढ़ी में बोल, नहीं चलही। छत्तीसगढ़ी में बोल, चलही। चल जाही ना? हाँ, छत्तीसगढ़ी ब्लॉग हरे। हमारे यहाँ पिताजी के बरसी कार्यक्रम होथे संगवारी हो। हाँ। ओखर कारण से चुंदन मुंडन कराए जाथे। पिंडा पानी, जब तक के चुंदन मुंडन नहीं होय तब तक पिंडा पानी कार्यक्रम नहीं हो पाए। एकर नाम से चुंदन मुंडन होवत हे संगवारी हो। अउ फिर आगे मुलाकात होही, आगे रहो वीडियो में। तो आप मन ल पता चल गे कि मैं हाँ आज का हवे तेला, काबर आज हरे मतलब वही बरसी के कार्यक्रम हवे संगवारी हो। त मौसा अभी मुंडन करवात हवे, त बने रहो संगवारी हो आप मन ह ब्लॉग में आगे, और देखो कंटिन्यू मोर ब्लॉग ला, स्किप झन करहू। अउ कौन कौन आए हे ओला भी मैं दिखाहूँ संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग में। संगवारी हो, ए नाना हरे मोर, अपन देखो। हाँ। ता ओकर समझी। कौन गाँव रथस गा तेहा? पीपर माटी। हैं? का बूता करथस का? का बूता करथस? किसानी की। हाँ, का किसानी करथस? गन्ना धान की। गन्ना तो दू फसल करथस? हाँ। दू फसल करथे संगवारी हो गाँव म। अभी में गन्ना करथे अउ दूसरा में धान बोथे। धान बोथे। अब देखो। त हमर गाँव कब जाबे रायपुर? जाबो ना, जब बला लेते। त चल अभी। चल अभी। आओ ना। मैं खुद पहली घाव यहाँ हूँ, पहली घाव देखिस नहीं। तो कभी देखे नहीं तो? नहीं आ रहे ना। हाँ, मैं देखे, मैं पहली घाव ना। पहली घाव आहो ना कर। तो चलो नाश्ता पानी करथन संगवारी हो, भूख लागत हे हल्का सा। हाँ, अब सुनाओ ना, चलो सुना। एती देखो, नाश्ता वास्ता चलत हे। का धर के खाई? ये पोहा ताय बेटी। लइका मन खाही कहिके। त एकदम भूख लगल सही, एकदम पेट एकदम ऐसे कहाथे, अब जल्दी मोर खाए। ये ला खाए बर खड़े हो गए। दे, मोला भी दे। ये दे। हाँ, अब खाबो संगवारी, कहाँ भूख लागत मोला। तो चलो खात हन, फिर मिलथन आप मन से। नाश्ता करत हन, हमन ला पोहा के नाम में भगारे भात ला खवावत हवे। पोहा के नाम में भगारे भात खावत हन ये दे। ए मन ला देख ले, ओ मन खाए संगवारी, एकदम लाइट आवत हे। ए दे, मिर्चा ल कैसे चाबत तेला देख, वहा दे। हम अतना कच्चा मिर्चा ल चाबे नहीं सके, चुच्चू नहीं लागत हो तोला वो? देख ना, उतना खावत हवे। भगारे भात के नाम में, ई पोहा के नाम में भगारे भात मिले। चलो संगवारी हो, आप मन भी खा लो। त संगवारी हो, यहाँ पास पूजा पाठ चलत रहिस हे, मतलब बरसी के जो कार्यक्रम रहिस हे, वो चलत रहिस हे। तो हमर घर जो नाना रहिस हे, वो बोले रहिस हेवे कि मैं हा भागवत करवाहूँ करके, लेकिन भागवत नहीं करवा पाइस हेवे। त ओकर नाम से भागवत कथा पढ़त रहिस संगवारी हो पंडित हा। तो फिर ओकर बरसी के कार्यक्रम अउ चलत रहिस हवय। त चलो संगवारी, आप मन आगे देखो, मैं ओरिजिनल वॉइस के मजा लो। देवक्याः गर्भकुम्भनाभिर्देहान्तरङ्गिणः। तस्मात् कुटुम्बं भगवान् पितृगेहाद् निर्गतं। वैयावासं मा ज्ञातिभिः सन्तो कृत्वाहं सात्वं पदेः। तो देख सकथो, ए मन ह गन्ना तोड़ तोड़ के खावत हे। ए रे, देखत हस एकर तोड़ई ला? अउ बेंदरा ल भगावत रिहिस, वाहा दे, वाहा दे। अउ खा, अउ खा। खा ले बने कोट। यहाँ अब्बड़ बेंदरा हे संगवारी हो, जेती देखबे तेती बेंदरा च बेंदरा दिखथे। ए दो बेंदरा, कहाँ देख बेंदरा बैठे हे। ए देखो, अपन पीला सन। अपन पीला सन बैठे संगवारी हो। ए दे मन गन्ना खा, माई पिल्ला। यहाँ संगवारी हो, पूजा पाठ होइस हे, ओकर बाद अभी टाइम हो, कतना बज गया? 2। हाँ? 2 बज गे संगवारी हो। काबर में ना पूजा चलत रहिस हे, मोर नींद लागत रहिस, तब मैं सूत गे रहे हव। और अभी थोड़ा देर बाद उठे, खाना वाना खाओ, सब खाना वाना खा डले हवे। और ये दे मन गन्ना खावत संगवारी हो, देख सकथो ये दे। कहाँ रे? नहीं, नवल देने को। ये दे, इतने वाला मत दे, मैं खा नहीं सकता। ये बढ़ा जिस तरह दे। अरे छोटे से तोड़ के देने यार, एक डाल दे यार, एक डाल दे। ब्लॉग में तोर बेइज्जती हो जी, चल जल्दी दे। देखा, एला दे, कतेक बड़ धर ले गे। मैं बहुत कम गन्ना खाथों फिर, लेकिन अभी गन्ना फसल चलत हे तो बहुत गन्ना च गन्ना दिखत हे, तो मोर खाए के मन लगत हे। तो रुको संगवारी हो, मोर बर गन्ना ला। अरे वो मोर गन्ना मिल गे फाइनली। बहुत बड़े हे एकदम, ऐसे लगा डंडल धड्डली। चले ना मौसी का ले तोड़वाथन, चले तोड़ के दे मोला। एक नंबर हे। तोड़वाथन। देखा तो कैसे तोड़त हे। हाथ गोड़ नहीं है, कैसे तोड़त हे। आखिर तक फिर अच्छा लगे। नहीं, ठीक है जी। ये लो ना। ये मत लो। देखा था, चेंज कर कर खात हे। मुड़ी कान लाग जी, पीछे लागत। ए। आँखी लाग जी। हाँ? चल जाओ फिर। चल ना का। चलो। बता दे, बता कब जाओ? मैं बता दूँ। खेत जाए के प्लानिंग चलत हे। बाबा आए हे। अमीन मोर गन्ना। ये नहीं कर सकत हूँ। एला छीले नहीं सकत, हाथ में, हाथ करिया करिया हो जाथे। एला काट ना नोनी, एला काट। देखा संगवारी, हमन कैसे ए, मोर हाथे मत काट देबे। हमन नहीं आए, एला काट ना नू। धर, दोनों हाथ में धर बहिनी, अउ काट, काट के दे। हाँ, उसी काट। दादा। नहीं, और ऐसे करके इसे दांत मत तोड़ो। गोटा मारा था। नहीं कटे हो, इसने कहाँ कटा? काट के मिला। नहीं खा। संगवारी हो, देखिए गन्ना खा। घर में गन्ना रखा है, खाओ नहीं, यहाँ गन्ना एकदम मस्त मीठा है। ओकरे कन खात हूँ। और यहाँ गन्ना फैक्ट्री घलो है। आप मन ला गढ़वा डहन जाहूँ तो दिखाहूँ संगवारी हो। और कौन कौन कतना कतना गन्ना खाओ, फिर कमेंट करके जरूर बताओ। अभी जेठौनी तिहार में मैं एको ठन गन्ना नहीं खाओं, मोर लाए रही गन्ना, लेकिन खाए नहीं हूँ। ये गन्ना देख के ना मोला बिल्कुल खवासी भी आ। और आज गयो मैं। वाह, क्या मीठा है सही। मस्त मीठा है। मीठा आ गया आपका। हम सब झन छत में चढ़े हवन। एदे में नोनी पाए हवंव। एकदम गुलू गुलू हवे ना, एकदम क्यूट। ए देख, ए कतना गन्ना खावे ते मन ना, कतना गन्ना खात, बाप रे, सुबह से। रे, इही कन मढ़ात हो के एक ठन डंडल धर के आगे, अउ ओती रील्स बनात हे। देखो आप मन। वहाँ दे फुल रील्स वील्स बनात हे, पूरा नहीं दिखाऊँ मैं, हाँ। नहीं दिखाता, मुंह नहीं दिखाता। ले जा, ले, घुस के। भाई पिल्ला। ये कतना गन्ना खा ले? कतका देर हो गे ला गन्ना खावा? का खात पता है, मैं रख के आवत हूँ, इसे कि कहाँ से अब गन्ना लेके थला धर के आगे मैं खात हूँ, खात। और छोटे धरू का कत्ते बड़ गन्ना धरे हैं। ए, नोनी देखो। ए, नोनी। एकदम लड़का टाइप दिखत ना, एकदम गोलू मोलू है, एकदम मस्त। चलो संगवारी हो, आप मन बने रहो। सांझ के बेरा हो चुके हैं। के बज गया? के बज गया? तेला बताओ। के बज गया? 5:29 हो गए संगवारी हो। और देखो, अंधार हो देर आ गया। ठंड के दिन में बहुत जल्दी अंधेरा हो जाथे। अभी हम मुंह कान नहीं धोए, सूत के उठे रहे, इसने घूमा था। मैं बहुत जल्दी सूत गए रहे संगवारी हो, काबर सुबह जल्दी उठे रहे, ओकर वजह से। तो चलो, आप मन बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। मोला आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। और मोर चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू संगवारी हो। मोर वीडियो पसंद आही तो लाइक, कमेंट, शेयर करे बर झन भुलाहू। मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।